सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। जी हाँ संगवारी हो, हमर नवा चैनल रंगमंच ला सब्सक्राइब करो। जी हाँ संगवारी हो, वो रंगमंच जहाँ मानस मंच के, लोक मंच के, हमर छत्तीसगढ़ी नाचा के वीडियो आप ला देखे सुने बर जरूर मिली, काबर कि आप मन बर हमर रंगो छत्तीस रंग चैनल में इसने मनोरंजन भरे वीडियो लात रहेन। और संगे संग अब आप मन बर एक और चैनल बना देहन, जेकर नाम है रंगमंच। तो संगवारी हो, आप मन ला यही निवेदन करहूं कि अभी तक से हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो तुरते जा, नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में हमर रंगमंच चैनल के लिंक ला दे दे हंव, वहां जाके तुरंत हमर रंगमंच चैनल ला सब्सक्राइब करो। और हाँ संगवारी हो, अपन संगवारी मन में घलो शेयर करे बर झन भुलाओ। तो मोला दो विदा, जय जोहार। किसी भी बहन पे जुल्म होगा, तब तब शेरा जैसे भाई इस दुनिया में जन्म लेगा। अबे हरामजादा, तू भिखारी है और भिखारी रहेगा, समझे? ए जाने। हाँ भैया। अरे ससुरा के देख के एक ख्याल आ रहा है हमारे दिमाग में। ऐसे का ख्याल भैया? एक ऐसा ख्याल जो सदियों बीत गया, हमें याद नहीं था, सदियों बीत गया, आज वो बात याद आ गया हमें। आज पहली बार हम इस गांव में प्यार के विषय में डिसाइड करेंगे बाबा, प्यार के विषय में। प्यार क्या चीज होता है और कहां से शुरू होता है और कहां पे खत्म। ए चांदनी। हाँ भैया। तू जल्दी से यहाँ तो बियर रहे, ठीक से बैठ। बैठ, बैठ। बता मेरे को, अरे प्यार के कोनो तो रंग होई, लाल, हरा, पीला, नीला, हैं? बता ना रे। अबे मेरे भेजे में डाल, का डगर डगर देखत हबे, लगाओं का रटा रटा गाले गाल। साले बेवड़ा, पौवा अधि के पीने वाला बियर में उतर गए। इंसान के जहां तक औकात है ना, वहां तक चादर फैलाना चाहिए, समझे? वहां तक। जी तो करता है तेरे यहीं टेटवा दबा दूं। अबे चल, ए चट्टे बट्टे उठा, यहां से दफा हो जा। आज के बाद इस गांव की तरफ नजर आया ना, तो कसम मां भवानी की, वही तेरा टेटवा दबा देगा शेरा। ए जानी। हाँ भैया। तू चल मेरे साथ, आज के बाद इस गांव में नहीं, हमारा साथ तुझे विदेश में रहना होगा। ठीक है भैया। आओ हमारी बहना। चलो भैया। आओ जानी। ठहरो जानी, ठहरो। ये भिखारी है और भिखारी रहेगा, भिखारी कहीं का। What nonsense! You are right. दुनिया में कोई किसी से प्यार ना करे, क्योंकि प्यार झूठा है, एक धोखा है, वादा टूट जाता है। चांदनी रे, ए मोर चांदनी, चांदनी रे, ए मोर चांदनी। खिलौना समझ के तैं हो दिल ला मोर तोड़े। खिलौना समझ के तैं हो दिल ला मोर तोड़े। तोर बिन जीहूँ कइसे, एला तैं नइ बोले। तोर बिन जीहूँ कइसे, एला तैं नइ बोले। पथरा के दिल हे तोर, पथरा के दिल हे तोर, पथरा के दिल हे तोर, पथरा के दिल हे तोर। खिलौना समझ के तैं हा दिल ला मोर तोड़े। खिलौना समझ के तैं हा दिल ला मोर तोड़े। तोर बिन जीहूँ कइसे, एला तैं मम्मी। काय या? मैं चोर पकड़े हँव या। चोर पकड़े हस? अउ सुन ना मम्मी। हाँ। नानी चोर हे मम्मी। कहाँ हे? ये तो देख ना वो। ये भगवान, कोन ला धरे हे देख तो वो। देखे, मोला धर दिस, चोर ह बारी में खुसर गे। कइसे करबो गा? त बारी ह सरी भुतका हे। हाँ, हाँ बे बेटा। चोर ला खोज के निकालबो। हाँ, चलो। नितन पीला फोर दिही। अरे! चोर ह पीला फोर नी फोरे ना। नी फोरे ना। त एक काम कर भौजी, हाँ। ते हा सेमी भुतका में जा, हाँ। खोजबे। हाँ। दई, हाँ। ते कोचई भुतका में जा। मैं नी जाँव दाई। काबा? मोला खोजियाथे। त उहाँ कोन जही? ते। हाँ, भले मोर खोजियात रहय। त ते आबे बेटा, तोर भौजी ला कपड़ा लत्ता ल दे देबे, काछी तहाँ नी खोजियाय। देखत हों मैं ह, कोते चोर हे रे साला। हाँ, ले चलो जाबो। जिनगी सर पे ममता के तू आए हैं, किस्मत वाले वो जिंदगी म आए हैं। जिस्म तो होता है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती, कितना सताती है, कितना रुलाती है। याद तुम्हारी मुझको जब जब आती है, आती है। माँ, दाई वो। काय बेटा? भैया हे वो। कोन भैया गा? विकास भैया हरे। बेटा! ए, शांति! चलो, अंदर चलो। अउ तैं विकास, जइसने यहाँ भीख मांगत आए हस ना, वइसने चुपचाप यहाँ से चले जा। नहीं दादा। चले जा यहाँ से। तोर हमर कोई रिश्ता नइ हे रे। अरे, हमन तो उही दिन मर गे रहेन, जे दिन ते माँ बाबू ला पइसा में खरीद दे रहे। ए बाबूजी। कहाँ गे तोर पइसा के माँ? कहाँ गे तोर पइसा के बाबूजी? कहाँ गे तोर पइसा वाली बीवी? ए विकास, अरे पइसा में तो माँ खरीद लेबे बेटा, लेकिन माँ के ममता नइ मिले। अरे पइसा में तो बाबूजी खरीद लेबे, लेकिन पइसा में बाबूजी के प्यार अउ दुलार नइ मिले। अरे पइसा में तो बीवी खरीद लेबे विकास, लेकिन पइसा में धरम पत्नी नइ मिले। ए बाबूजी। हाँ विकास, हाँ। अउ मोला माफ कर दे किथस, ते जइसने अपराध करे हस ना विकास, तोला अपन बेटा केहे बर भी मोला शरम लागत हे रे। यदि मैं तोला माफ भी कर दूं ना, तो ये चार समाज, ये भगवान मोला माफ नइ करही। चले जा यहाँ से, चले जा यहाँ से। ए चंद सिंह, ते बता बेटा, का एला माफ कर देना चाहिए? ददा, तेंच तो समझाथस कि लइका हा जांग में चीची कर दे ले काट के नी फेंके। बेचारा खुद शर्मिंदा हे अउ अपन प्रायश्चित करना चाहत हे। अरे चैन, सोच के देख बेटा, ये तो नाचा गम्मत हे रे। अगर ये अइसने काकरो रियल लाइफ में बीते, तो वो दाई ददा के का गति होही बता। दाई ददा के छोड़ बेटा, ओ तोर गंगा भौजी के का होतिस, सोच के देख। आज अइसने अइसने मंदवा लइका मन के सेती कतको दाई ददा मन हे, जोन की रात दिन बेटा बेटा कहि कहि के जिंदगी ला जियत रहिन हे। ये मंद मउहा गांजा दारू के चक्कर में आके मैं तो माफ नइ कर सकों चैन सिंह। माफ नइ करबे तो खरखा डांड़ में बांधबो। तुमन बताओ दाई हो, का एला माफ कर देना चाहिए? बताओ ना वो, माफ कर दो। तुमन बताओ दाई हो, तहू मन बताओ भाई हो, का एला माफ कर देना चाहिए? बिल्कुल नहीं। आज अइसने अइसने साले मंदहा दरुहा के खातिर, आज अइसने साले जुआड़ी मन के खातिर ये समाज बदनाम हे, ये छत्तीसगढ़ बदनाम हे, ये भारतवर्ष बदनाम हे। आज अइसने मंदहा मन के खातिर कतको बहिनी मन रात दिन धर धर रोवत हे। आज अइसने मंदहा मन के खातिर कतको दाई ददा हे, चीज संपत्ति रहते हुए भी अनाथ आश्रम में जाके जीवन बसर करत हे। तो का एला माफ कर देना चाहिए? एला तो माफ करबो नी करबो, तुंहर मन ऊपर हे, लेकिन माँ कइसे होना चाहिए, मैं बतात तुमन ला। चैन सिंह, अइसे माँ होना चाहिए। बेटा, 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 माँ, 100 रुपया दे ना, अरे 200 लेग ना। माँ, 500 दे ना, 1000 ले जा बेटा। माँ, रेंजर साइकिल लेतेंव का, या मोटरसाइकिल ले ले ना बेटा। वाह शांति वाह, तोर जइसने माँ अउ तोर जइसने ममता, मानना पड़ही। अगर वो गुंडा तोर बेटा ला मार देतिस ना, तोर डिही में दिया बरइया नइ होतिस। अरे धिक्कार अइसने माँ के ममता ला, जे ममता अपन बेटा के जिंदगी बर्बाद कर दे। बेटा, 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 बेटा। हाँ, लेकिन बहू कइसे होना चाहिए? मोर गंगा जइसे। गंगा, एकर बर बिल्कुल ताली बजाओ सब झन। रा, रा, रा। अइसने बहू होना चाहिए, सीधी साधी, भोली भाली, पति के पूजा करने वाली। अब वो काय उपास कथे रे चैन सिंह, थूक ल तक नी घुट के तो। ओ, गरवा चौथ। अबे! हमेशा मजाक करत रही साले। काय कर? करवा चौथ कथे। हाँ। करवा चौथ के उपास करने वाली। वाह गंगा वाह, तोर जइसन बहू पाके मैं तो धन्य हो गेंव। तोर जइसन, अरे, मोला तो अइसे लगथे कि साक्षात गंगा मोर घर में उतर के आगे। वाह बेटी वाह, शाबाश। अनपढ़ गंवार कहीं के, तोर एक झूठ, तोर एक गलती अभी का होय रतिस जानत हस? यदि ते उही दिन बता देते, बाबूजी तोर बेटा दारू पी के आके मोला मारत पीटत हे कहिके, मोर बेटा हे, हाथ जोड़ के पाँव पर के समझा डारतेंव मैं, मगर तोर एक झूठ देख गंगा, तोर किस्मत ला सहरा। यदि वो गुंडा तोर पति ला मार देतिस ना, भरे जवानी में विधवा हो जाते, विधवा। अतेक भी पति परमेश्वर हे, भगवान हे, अतेक भी डर के रहना, अपन जिंदगी ला, अपन जीवन ला तकलीफ देना हे। अरे मैं नहीं कहंव कि पति ला भगवान जइसे मत मानो कहिके, मानो, लेकिन अतका भी मत मानो कि तुंहरे जिंदगी ह नरक बन जाए। दाई दीदी भाई बहिनी हो, अपन बेटी बेटा ला जेन दाई ददा ह मुड़ में चघा के रख देथे, ओकर घर अइसने परिस्थिति आ सकथे। इही संदेश देवत मयारू गंगा नाच पार्टी आप जम्मो झन ले बिदाई चाहथे। जय हिंद, जय भारत, जय माँ छत्तीसगढ़। एक राजा है, एक रानी है, दो दिलों की तो ये कहानी है। हाँ, और क्या जिंदगानी है, और क्या जिंदगानी है। एक राजा है, रानी है, दो दिलों की तो ये कहानी है। ओ, और क्या जिंदगानी है। हाँ। और क्या जिंदगानी है, और क्या जिंदगानी है। प्रिय दोस्तों, आप लोग पूरे रात हम कलाकारों का साथ दिया, इसके लिए आप सभी को धन्यवाद। एक बात कहना चाहूंगा, ना जाम याद रखना, ना पैगाम याद रखना, ना जाम याद रखना, ना पैगाम याद रखना। आप सभी से निवेदन है, हमारी संस्था की नाव याद रखना। जी हाँ, जय माँ दुर्गा, छत्तीसगढ़ी नाचा मयारू गंगा साराबोंग। हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिए और कार्यक्रम का आनंद मोबाइल पर घर बैठे बैठे लीजिए। हर बार देखिए और नया देखिए। तो आइए, नई सुबह की बेला में।